नी जब जब करता लब लब भइल बाटे हाला रे भइल बाटे हाला रे भइल बाटे हाला रे नाचे नी जब जब करता लब लब भइल बाटे हाला रे भइल बाटे हाला रे 40 रुपया में चूमा महंगे चश्मा वाला रे 40 रुपया में चूमा महंगे चश्मा वाला रे नाचे नी जब जब करता लब लब भइल बाटे हाला रे भइल बाटे हाला रे 40 रुपया में चूमा महंगे चश्मा वाला रे 40 रुपया में चूमा महंगे चश्मा वाला रे महंगे चश्मा वाला रे 40 रुपया में महंगे चश्मा वाला रे 40 रुपया में करता डरहमा हमारा सोझाई तलाई के लागता कि बात महनी बढ़िया से पिटाई के करता डरहमा हमारा सोझाई तलाई के लागता कि बात महनी बढ़िया से पिटाई के संगे में बारे भरता हमारा एकरा ना बुझाला अरे एकरा ना बुझाला रे 40 रुपया में चूमा महंगे चश्मा वाला रे 40 रुपया में चूमा महंगे चश्मा वाला रे महंगे चश्मा वाला रे 40 रुपया में महंगे चश्मा वाला रे 40 रुपया में गजब गजब के करता रे खेल हो सारा लई कन के देता देही पध खेल हो हाय हाय गजब गजब के करता रे खेल हो सारा लई कन के देता देही पध खेल हो कहता अब ही पड़ल नइखे हमनी सबसे पहला रे हमनी सबसे पहला रे 40 रुपया में चूमा महंगे चश्मा वाला रे 40 रुपया में चूमा महंगे चश्मा वाला रे महंगे चश्मा वाला रे 40 रुपया में महंगे चश्मा वाला रे विक्रम बेदर्दी किशनंदन रंगदार बा लेबे खातिर चूमा गौतम गोलू तैयार बा विक्रम बेदर्दी रोशन राहुल रंगदार बा लेबे खातिर चूमा गौतम गोलू तैयार बा उठता छन छन सुन डीजे कन छन तोरे खाती ताला रे तोरे खाती ताला रे 40 रुपया में चूमा महंगे चश्मा वाला रे 40 रुपया में चूमा महंगे चश्मा वाला रे माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो।